पछे वेली बादशाह कहे, मारो ही पूछतो आए भेळो, मारे औलाद क्यों कोनी? पछे वो उठूं होयो फकीर बहीर। जो बहीर होयो, बो गयो, बो गयो, धके एक बीजो इलाको आयो, बीजे इलाके में गयो, उठे अब गांव घेर भेळो होयोड़ो, गांव रे बिचे नाचणे न करणे ने ढोल नगाड़ा भेळा करन उठे गांव रो नाचणे ठायोड़ी, उरे आड़े पाड़े दुकानों, बीजी, वो हेंग नाचण हारू मैदान ठायोड़ो, उरे गांव पूरो भेळो होयोड़ो, ऊबा जेड़े जाए ओ फकीर उए गांव वाले घेरे में बड़्यो के गांव रे हेंगे देख्यो के फकीर केड़ो है, फकीर उए ने पूछ्यो ने कहा के, अरे फकीर की मांगे? तो के हूँ बीजो कई को मांगू नी, मने दो बात रो सवाल दो। के केड़ो सवाल? तो के नी दो तो उए रो कितरो गुनाह होवे ने दो तो उए रो फायदो कितो होवे, मारे ओ जवाब दे। तो के केड़ो फकीर है, मैं दे उए रो कितो फायदो, नी दे उए रो कितो गुनाह, उए रो मैं अठे की ठा पड़े? तो के थाने केनी ठा पड़े? के माने केनी। तो के हूँ जाऊँ, मारो दोस्त है, उठे जाए पूछूँ। तो के मारे थारे दोस्त ने तू पूछे, मारो ही पूछतो है, मारे ये गांव में बरसात होए कोनी, जे होए तो कोरो बायरो, तूफान, डींगर उथल उथल पड़े मोन, मेह तो होए कोनी, मारे जुलम जुलम मेह तंग आ गया है कि मारो ही पूछतो है। तो के हवे थारे पूछतो आऊँ। हमें वो गांव निकल्यो, धके बुए जावे, बहते, बहते, बहते धके, अड़ीने दिन बदन ढूको, अड़ीने रण रोई में झाड़ी घाटी दो जणा छपरो ठाए बैठा। तो ये देखे, हमें हूँ अठे रात रह जाऊँ आज, ने दिन बद गयो, ने हुई, ओ बे जाओ, तो छपरे में दो जणा बैठा, झाड़ी घाटी। ओ गयो उठे, एक तो थोड़ो आकरो आकरो बोल्यो, ने एक कह्यो, भाई, कई गांव रो है फकीर? तो के हूँ ही हूँ, कठे बेतो जान बैठो, तो कीकर आयो? तो मैं हूँ ही आयो, एक बात रो सवाल है, ओ मने दो। तो केड़ो? तो के कोई चीज अल्लाह रे नाम माथे दो तो कितो फायदो होवे ने नी दो तो कितो गुनाह होवे। तो के इए रो हिसाब किताब अठे मो कने कठे, वो तो मालिक जाणे मालिक। तो के बोले, ने वो का ये के हम मारे रात रहणो का, वो एक कह्यो के बैठो रे हागले पूजा के, बीजोड़ो बोल्यो के मटे आपां ने टुकर एक मिले, वो में आपे रात काढां, इए ने भेळो बनायो जो हमें ओ करे तो वो के मारे खाऊं थारी आधी ले री, मारी आधी मो हूँ आधी इए ने दे हूँ। रात रात होंगो एम पड़्यो, हागले आपरे बू जाए। ओ बे गयो, जणा रात रो वो दे के मारे दो, तू के मारे दोस्त कनु हूँ जान पूछूं तो थारे दोस्त कने मारो ही पूछतो है, मैं दो जणा ही हूँ। देखो ये तंगाई में अकी हमेश माने एक रोटी मिले, आधी ओ खावे, आधी हूँ खाऊं, ने बैठा हूँ, मारो ही पूछतो है, मारे ओ की जुल्म है, एड़ी तंगाई मारे केड़ी है। ने ओ मारो ही पूछतो है, तो के हवे पूछता हूँ। हमें दिन उगो ने फकीर उठूं, बहीर होयो वो करूं, बे धके एक रण में गयो तो उठे एक जो है तो नाग बैठो भेळो हेड़ो, एक ही ठोड़ सुनी जाए नहीं। वो नाग रे कने गयो, उनका फकीर देख एकर तो डरे ऊपर, उनका नाग के ऊपर ऊपर डर मती कि थू अठे की कराई रण रोई में? तो के मारे हूँ यहाँ एक बात मारे सवाल पूछणो, केड़ो? तो के कोई मालिक रे नाम माथे दो तो उरो फायदो कितो, नी दो तो उरो गुनाह कितो। तो के ये बात अठे कठे हिसाब बतावे, कोई कोई बताए जे नहीं। तो के नहीं बता, हूँ जाऊँ मारे दोस्त ने पूछूं उठे। तो के मारे थारे दोस्त ने पूछे तो मारो ही पूछतो है, कई बर आया हूँ अठे भेळो एड़ो पड़्यो, मैं हूँ उठी जे नहीं, बही जे नहीं, एड़ी जगह माथे आ गयो। हमें मारो ही पूछतो है, मारे और अगड़ो की उठी जे, हूँ तो भूख ठोकी। तो के पूछ्या, हवा अठूं तो फकीर गयो पर धके, धके गयो। हमें इयो धकली बात हूँ 14 तारीख की बताऊँ, बात लंबी हो जावे, पर आ बात पूरी हुणाऊँ, हमें इयो धकली 14 तारीख की हुणाऊँ।